बंडली लेऊ। हा। बंडी उन्नेवाळो की एडलू लेऊ। अरे वा। हा। ఎడ్లు ఉన్నోనికి బండి లేదు, బండి ఉన్నోనికి ఎడ్లు లేదు. हा। हनु वेरोच। हा। काई वेरोच? उतर कनी बरोबर केस गोरमाटीम, नी तो काई तेलुगुम गाळी देरे कन मारियन लोक भडा। हा। हा, तार मस्त पर्सनॅलिटी छ तेर दी तीन चोटा खपस तार पर। मारवाड देखन बकेस तू। कोनी? हा। हम तेलंगाणार छा। हा। तेलंगाणार आताणी आता मराठी तुकोबारायेर शब्द के मेले छा। वा रे वा। बरोबरच भेने। मस्त को बापू। तुकोबारायेर शब्द छ। हा, हा। तुका म्हणे मी जित्यासी मेलो। वा रे वा। तुका म्हणे, हो, मी जितासी मेलो। हाव। चौघाच्या खांद्यावर गेलो। चौघाला पुरून, हो, परत आलो। वा, वा। आयरन हातोडा सांचीन त्यामध्ये आधी बनवली कोणसी? हा, हा। म्हणजे म काई खोटो कोनी पाडरो। हा, हा। मार मतेती हनु वेनी काई को। कसो छ? हाव। छातीन हात लगायर दोन छेनी। हा, हा, रेगे कोनी अब। हनु लगायवाळो चलेगो। चलोगो, चलोगो। अब वो रेगेच कोनी। हनु कवडा मनक्या लगाय तो? हाव। जेर मातेम सोनेर टोप र। हाव। आपणे कन पितळेर अंगुडी छ। हाव, हाव। मातेम सोनेर टोप र जणो मनक्या हनु लगाय। वही आज नाको जको टोप सवार नाकोच कोनी कच किसना। हा। आवडा मोठो माटी रा, आपण तो एके बरी लेन 8-8 दन धोन पेरा। म्हणजे आपण विटंबनार कोनी वात केरे। हा, हा। हाव। म तार लबाड छ केताणी हनु कोनी म। हा, हा। मार मतेती हनु कोनी विये भा। विये भा, विये भा। बरोबर। हनु लगाय तो माते सोने टोप्यावाळो जिरगो। हाव नी, हाव नी। हनु कोनी लगाय जेर पगेम खडाऊ कोनी र ऊ जिरगो। जितगो, जितगो। बरोबर छ। हा। हाव। तमा आपण मराठी माच वात छ। हा, वा, वा। लहानपण दे ग देवा। वा रे वा, वा, वा। मुंगी साखराचे रवा। शाबास। नानक्यापणेती सारी देश जिताव छ। जिताव छ, जिताव छ। नानक्यापणेती। हाव, सारी देश जिताव छ। आणि आपणे महाराज बी अबे ताळू काही हा, हा। आवड चिवड बोलो कोनी, कार्यक्रम मस्त व्यवस्थित चालू। एक नंबर चालू छ। एक नंबर चालू छ। हनू चाले दो बापू, भर दन निकळे तोनू चाले दो मस्त। अन्नमय कोश, प्राणमय कोश। हाव। पण ये शेवट जावच कत? कत? हा। हाव। एक कोस तम नगर के। हाव। ये टकडा टकडा पाडन केरे छो। वा रे वा। हा? हाव। टकडा टकडा पाडन केरे छो। हाव नी। म केरो छु। हाव। आता तमार जिल्हा कुणसो छ भा? हाव। म केरो छु संभाजीनगर। हाव। तम हानू केरो छो मा MIDC अलग, वाळूज अलग, बजाज नगर अलग, पंढरपूर अलग। वा, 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 वा। 2019 मा MIDC मा 16-17 महिना रेगो तो। हाव नी, हाव नी। एवढीच का कोण रेगो तो, हमार लारेर धंदो तरी चूक जायवाळ रही। मस्त घर पड रेवाळ रा, हम कती जिनेम डाला वटाऊ करेवाळ रा। मस्त। अरे, तुकोबारायेर अभंग। बोल, बोल। तुका म्हणे मी जितासी मेलो। अरे वा। चौघाचे खांदावर गेलो। वा, वा, वा। चौघाला पुरवून परत वापस आलो। हा, हा। करताणी वन संत के। बोल। ए तन रूपी वासना भोगी रे बापू। ए तन जोगी वासना भोगी रे। हा, तन जोगी वासना। ए तन जोगी वासना भोगी रे बापू। हुज पुरा कोनी होई। तन जोगी वासना। वा, वा। भोगी रे बापू। तन जोगी वासना भोगी रे। हुस पुरा कोनी होई। वासनारी। वा, वा, वा। ए जागे रे जागे बरे रे। एवढी संत के, जन्म घेणे लागे। वा, वासनेच्या संगे। वासनाचे संगे। अरे वा। हा। भावे काहीतरी छ, भावे विण आकळे, हा, एरवी ना कळे, हा, कर तळी आवळे तैसा हरी। हरी। कर म्हणजे हात। हाव। कर म्हणजे हात। हात, तळ म्हणजे पग। वा। कर तळी आवळे तैसा हरी। वा रे वा। आवडा भला शरीर छ। छ, छ। आणि येर माई पग जर वो शरीर कती जर न जाती तो काई कामेरो? काई कामेर छ? 3.5 हातेर काया छ। हावनी, हावनी। आवडा भला शरीर छ। हाव। ये पग जर वोन कती जर न ले जाती तो काई कामेरो? काई कामेर छ? पछ भोजन करेन जायेर छ। काई? पग भोजने कन झले गे। हाव। पच वो भोजने कन ये पात्रेर माई तो हात काई काम न करतो काई का बेरो। हा, काई कामेरो। पच हात काम कररे छ। हाव। हात पच मुके साम भोजन देरे छ। शाबास। पच ये 32 दात वोर कामी करन वोर मंत वोर कच कच चाबन माई डिपीम न नाकतो काई कामेरो। पच काई कामेर छ। माई नाकलेर बाद माई मिशीन काई न करतो काई कामेर। काई कामेर छ। अतरीक बात सही वेनी आपणे। हा, हा। हळद ज्यादा वेगो तो ऍसिडिटी काई को बीमारी वे जावच, वे जावच। लागच। नूण ज्यादा वेगो तो बीपी वे जावच कृष्णा। हा। बीपी वेगो तो कती पड जावच मन। ओन तुकोबाराया को आसो संत एकच। हाव। जेर सारू प्रमाण लके, बाकी इतरे सारू छेनी। हा, हा, कोनी, कोनी। प्रमाण फक्त एक तुकाराम महाराज सारूच। हावा, हावा। बाकी हा, छेनी। केरी सारू छेनी। हाव। ए तन जोगी वासना भोगी रे बापू। जोगी वासना भोगी रे। ए उदा पुरा हुई कोनी ए वासना री। ए। जागे रे जागे बाए आगी रे। ए तुकारामाजी तो चारी वाते है ना। बोल, बोल। ए, हा, बोल, अरे भाई वाह। अबे तो करमे मारा। ए, बोल बापू, बोल। भोगतानी चले गो परमधामे ना। हा, हा, हा। ओ चारी वाते ना बाळना रा। तन जोगी वासना भोगी रे बापू, तन जोगी वासना भोगी रे। ए उदा पुरा हुई कोनी ए वासना री। ए, ए। जागे मारे गी रे। ए तुकारामाजी तो ए चारी वाते है ना। आहा। ए बोल बापू बोल। ए रे तो बड़ा कटा होणारा। आहा। ए चूक कोनी कनाई ध्याने ना। बोल बापू। ए चले गो परमधामे ना रा। ए तना जोगी वासना भोगी रे बापू, तना जोगी वासना भोगी रे। ए उदा पुरा हुई कोनी ए वासना री। ए, हे, हे। ए जागे रे जागे बारे गी रे। म जना आयो। हाव। पेले पेले हमारा हरिभक्त परायण अमरसिंग महाराजेर घरे। हाव। फोटो कन देखो। हाव। मोटापणेर बात कोनी। हा, हा। अतरा ऊंचो ढग। ढग छ। निरा पुस्तकेरो। उपरेर पान छ ओतरी पुस्तके छेनी हमाकन। छेनी, छेनी, छेनी। तमाकन उपरेर जे आटा छ। हा, ओतरी तो हमाकन पुस्तके छेनी। ओतरी पुस्तके छेनी। मळेच नी तो काई करा। अन आवडाई देश फरी आयो। हाव। जे ई कन्नड भाग जतरा वाचक छ। हा, ओतरा। ओतरा ताणी हम हुबरनो ई सेवा भायारच कृपा छ। हा, ई सेवा भायार कृपा छ न चावळ खाऊ एवढी कशान खपिया आपण। हा। हमार सामूर बोलभाषा अलग, तमार सामूर अलग छ। अन वो चार वात। हाव। तमाकन छ। हाव। तमने मालम छेनी, असो काई छेनी। हे, कशी तरी पूरो ज्ञान तमने मालम छ। कशी तरी तम प्रेम देन ओतेती आत भलावचो करन हमार नसीबेन बाजरार बाटी मळरी। फक्त या अतरा बाजराच खादे नी आपण। हाव नी? फक्त या अतरा जे पब्लिक बेटी वेरी छ, हाव। पुरे तम ज्ञानी छो, वा। पण वात खोर रेता, खोट रेता, मग केवाळेर चेहरा नवो लागरोच। बस, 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 बस। ई अतरी आपण लालच। महाराज कसे छ बाई, ई देखे सर्व। बोलेवाळेर चेहरा हा, नवो लागरोच। हाव। येन तो वो हनु प्रमाण को। काई? काई? हाव। आहा। बोल बापू। बाई म्हणे मी पतिव्रता सती। हा, हा, हा। ए बी तुकाराम महाराजेर अभंग। हाव, हाव। बाई म्हणे मी पतिव्रता सती, हाव। नाही पाहिले डोळ्याने भरतार, हा, हा। तरी लेकरू झाले दोन तीन चार। नाही पाहिले डोळ्यानं भरतार, तरी लेकरू झाले दोन तीन चार। चार। पच कू हे? कू? बाप भावासी भोग मी दिला। वा रे वा। काही जर चुकरो विये हाव। तो मराठी शब्द छ। हा, चुकरो विये। बाप भावासी भोग मी दिला। वा रे वा। नात्या पुतण्या पारिकला तरी बाई मी सती। सती, सती। हा। हाव। तरी बाई मी सती। सती। घरी आले इवाई। हाव। पदर लावून घेई। घेई। नाही सोडिले साधू संत गोसाई। वा रे वा। तरी बाई मी सती। तुका म्हणे मी सती झालो। हा, हा। कैलास सोडीने वैकुंठी आलो। वा रे वा। गुरु करावे पुरता बाई म्हणे मी पतिव्रता सती, दे बाई कोणती, ऊ तुकाराम महाराज। वा रे वा, चुकरो विये माऊली। अंबा महाराज ओडी गलीम ले जान कुटेस, पण हमा भाटा मत फेकाय। हा। मारेनी, लाडेती बलायस। काई मारेनी? हा। साधा कुटेनी कच लोक एवढी। हा। मारेनी कच, थेचच कच, नरमो गार थेचच कच। ए पेलो तुका धर्मेन दितो। ओरो बजावरो काम र। ए बोल बापू बोल। तिसर वात आरतेन जीतो। ए छोरा। ए चवतो जीतो मोकस र। ए मन भोगी वासना मळगे बापू, मन भोगी वासना भोगी रे। हा। ए उदा पुरा हुई कोनी ए वासनारी। ए जागे रे जागे मारे आगी रे। ए पेलो तुका धर्मेन जीतो। बोल बापू बोल। ए तिसरो जीतो काम र। ए बाबा करे। ए तिसरो जीतो देख आरतेन। शाबास, शाबास। ए चवतो मोक्षेरो धाम र। ए धन जोगी वासना भोगी रे बापू, धन जोगी वासना भोगी रे। हा। ए उदा पुरा हुई कोनी ए वासनारी। ए जागे रे जागे मारे आगी रे। पेलो। हाव। पेलो धर्म। हाव। धर्म। हाव। आणि काम। हा, हा। आरता आणि रप्या। वा रे वा। आरता आणि रप्या। रप्या। हाव। मोक्ष। हाव नी। मोक्षेन गाठेवाळो। हाव। एवढी साधू संत कहे। बोल। तुकाराम देह सुद्धा सिद्ध झाला. हाव नी, हाव नी। आवडा प्रमाण केनी कोनी दिने। हा, हा। ये चार वातेन जत्ताणू बळेनी। हा, वतणू। ये चार वात जेरकन बळेनी। हाव। ऊ मनक्या। हाव। ऊ मनक्या परमधामेन जाय। हा, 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 हा। पांडेर माई युधिष्ठिर, जेर नाम धर्मराज। हाव। एक बार फक्त नरना कुंज कोतो। वा। एकच बार। हाव। नरना कुंज कोतो। हाव नी। तो सरळ मोक्षेर धाम सरळ कोनी हुयो। हा, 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 हा। आपण ए, आपण तो कतेर काई करते हिंडरेचा। वो गणतीम छेनी। ए, आपण छेनी, वो गणतीर माई आपणे वो पंक्तेर कोनी। हा, हा। करता है? बोल, बोल। अब एवढी जे नाम तम जो नोंद करो छो, हाव, हाव। वसो तो हम करानी पण बणातानी देखाचा। देख, देख। ए तन जोगी वासना घेरी रे बापू। जोगी वासना जोगी रे। ए उदा पुरा हुई कोनी ए वासनारी। ए। ए किसन महागु राठोड रेना। बोल, बोल। आसाराम महागु राठोड रा। ए, हा, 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 हा। ए 51 रपिया दिनो भजनेना। बोल बापू बोल। ए इचा पुरा देवा होणार। तन रूपी वासना भोगी रे बापू, तन जोगी वासना भोगी रे। हा। उदा पुरा हुई कोनी ए वासनारी। हा। जागे रे जागे मारे आगी रे। ए कडू महाराज पातळ वारो। बोल, बोल। ए, हा, हा, ए। घणो प्रेमेरो मारो जीवाळो रे। ए, बोल बापू बोल। आसो जलम कळेवाळेन करो। हा, हा। न कळेवाळो खूटा प भांदो रा। जोगी वासना भोगी रे बापू, तन जोगी वासना भोगी रे। हा। ए उदा पुरा हुई कोनी ए वासनारी। ए। ए जागे रे जागे मारे आगी रे। ए कडू महाराज पातळ वारो। ए हा। काई कने कनेरो जीवाळो रा। ए बोल बापू बोल। 51 रपिया भेट मारो। हा, हा, हा। ए इचा पुरावा वाळो रा। वासना भोगी रे बापू, तना जोगी वासना भोगी रे। ए। ए उदा पुरा हुई कोनी ए वासनारी। ए। ए जागे रे जागे मारे आगी रे। ए ताराचंद बाबू मुकरदम। ए 51 दिनो भजने मारा। ए बोल बापू बोल। जाती वाळो काई कर कोनी काम। ए इजा पुरा जीवने मारा, तन जोगी वासना भोगी रे बापू, मन जोगी वासना भोगी रे। ए! पूरा हुई कोनी ए वासना री। हा, हा, हा। ए जागे रे जागे मारे आगी रे। ओ! हनु हम ओडी लेर पडता छेनी। हा। पण हबाल कशी तरी हमार संतोष महाराज लेरो, हा। अन वो सोर पकडतानी। मस्त जमा। हमार ओडी काई छेनी। हा, जमा। भजन हाव हो केरो, हा। फलाणो फलाणो 51, हा। फलाणो फलाणो 52, हा। फलाणो फलाणो ई हमार पडता। मस्त। देशे देशेर पडता वेगळी वेगळी। मस्त जमान देखरो, तू एक वणा हम जमायचू। काई? वो रेल्वे गाडीम कोनी जमाये ते हम? हम दोई वेन। हा। हसेन कोनी, बरोबरच जमाये ते हम। मत रे। हा, एक वणा जारे ते हम नांदेडे ती ओडी। हा। एवढी जारे ते काई को। कोनी, कोनी। हा, गुलबर्गान जारे ते हम्पी एक्सप्रेस। गुलबर्गान जारे ते, तुकाराम महाराजेर घरती निकळे ते हम। हा। अन ओर बोडीन केना को तो बेटा हो। बेटा। पामण घणे दुरेर छ कला, सवार परबाती जायेवाळ छ। परबाती जायेवाळ छ। अन इथून काहीतरी बांधेच कलागो, वाटेप जान खाया ये। वदन चाळीसगाव हमार बाई। हा। रातेर 3 वाजता बाटी करन बांधजू बांधी। बांधी बिचारी। वो बनाई पुरणेर पोळी। पोळी, पोळी। हमेन कच कळवू। पोळी बांधन दे मेली हमने। हम निरा अतरा अतरा धान खायवा। हावनी, हावनी। पुरणेर पोळी। बांधन दे मेली। हम्पी एक्सप्रेसेम बेटे वेरे। अन वो गाडीम काई साधा लोक रे नी। एकच कंट्रीर लोक रे नी होत, फॉरेनरी लोक रच। फॉरेनर म्हणजे? फॉरेन कतो इनून कळीन तो नाही कळे नी। अरे फॉरेनर लोक रच वर मई। हा। आउट ऑफ एर लोक रच। वा, वा। आउट ऑफ बी कोनी कळतो येतून। पच काहीच कामेर छे तू। फॉरेनर म्हणजे वो मांजरेस मांजरे, डोळा उंदेर, भुरे भुरे लट्टा, पिळे जरत हनु कचरतो लोई निकळ जाव। आपणे काई करे रे? हा, America, Japan, England, इंडियार लोक रच। परबाती दन निकल्या। हा। भूक लागेल टेम। 9 वाजता। छोडे हानू बाटी। बाटी छोडो मा। माई पुरणेर पोळी। वा, मको जमगो डाव। चारी वेन चार पात्र लिदे। लिदे, लिदे। अन पुरणेर पोळी एक एक लेलदे। एक एक लिदे, म एक पोळी लेलदो, मारकन एक मांजरेस डोळार कोरी चली आवा। हा। मारकनेर पोळी वटाई। वटाई। वो पोळीन उच फेकी। वो तोड ताड, विंजाड वांजाड करी, मन धेर भकम रिसारी, पण कुणशा भाषाम कू? अन वात काई? हा, ओन हिंदी आईनी, मराठी आईनी, तेलुगु आईनी। ओन एकच इंग्लिश आव, इंग्लिश आपणे बापेन जमेनी। अब केर माईन कू ओन? अन वो बाई विंदोड वांदड करन माईती पुरण देखी। देखी, देखी। अन ओन वाटो। हाव, ई उपरती बाटी छ कलागो, माईती बाटी छ, अन येर माई दाळच कुकरन बेटी, डबल रोटी खायवाळ जात। ओन काई मालम बंद करन। एवढी बाटी, ओवढी बाटी, मध्यम दाळ कु पेटी विचारी। हाव। अन वो एक सोरेम की, हाव। महाराज। हाव। What is this? What is this की, अतरा जोरेन की, मको एर बापेर काई 25 पोता खान छेनी म। हा, जोरेनच विचारी, what is this कला? What is this? मको मारा तार गाडा तू लोट रे बापू, ई कोरी काई केरीच मको। आपणेन कोनी जमा। मन अंदाजी अंदाजी लागो। हा। म बी काई ज्यादा शिको घोडो छे महाराज। येई काई शिको छे। पण छपचापर मोठे वेगे छा। हा, हा, वो। अब छपचार एकीन एक, एकीन एक केव कजा अंदाजीती केनाको। हा। अब मन लागो ई काई पुजरीच। हा। म केनाको this is पोळी बाटी। अब ओन गचप रे जाय रे नी मांजरे डोळारीन, ई कणा पोळा करेवाळ रे साळी घर जान। अब this is कतोड़ो इंग्लिशेम, पोळी बाटी इंग्लिशेम काई गुणो मालम छे। अब उतरी केनाको this is पोळी बाटी, अब ओन थाम जाय रे। थाम जाय रे। पण वो डबल पूछी। वो डबल काई को वात की। हा, how me kit कलागो। मरगे ठार। गाडीर किटच की कृष्णा ऊ। How me kit कलागो, येन कुकरन काई बनाय। How me kit कना मन धेर वात कळी कोनी। हाव। पण म अंदाजो लगाय। हा, ई कुकरन बनाय हानूच विचारीच काई। ई कुकरन बनाय कने विचारीच मको। हाव। आणि येन केवणोच लागस। क, क। अब ओन मन काई अब सारी वात आयेनी, काई आयेनी। हा, हा। मग ओन कोण वराखी तू आयेनी। हा, हा। ओन को हाव। हातेर इशारो कम here. हा, मग कम here को कोनी, हानूच को उक्कन आवगी। मग हा। जना वो how me kit का, मग हा। जना how me kit कहू। हा। पच म बोलो ओन इंग्लिश। हा, वा। तार इंग्लिशेन तो जोड छेनी महाराज। पच बणा मको बाटी। हा। टेक the घऊ बोंडा। वा रे वा, ये वाते तो अमेरिका वाळा फेल पड गे साळे। उंदेनी आयेनी नी। अब घऊन इंग्लिशेम काई केच मालम छेनी। केन मालम, टेक the घऊ बोंडा, घऊ राटोल। पच ओन को म राउंड the make. वा रे वा, ओन गोलो गोलो कर। गोलो गोलो कर। शाबास। आ पुरणेन काई कचड़ो मालम छेनी। केन मालम। Round the make. वा रे वा। पच ओन मको कोचिंग the पुरण। माई दाळ भर। मस्त, मग तू, मग गोरमाटीम कुचून मग कळ जावच। तू इंग्लिश ट्रान्सलेट करू तू। हाव। कोचिंग the पुरण। वा रे वा। अब एक जीव कुगाय जोडो मन मालम छेनी। हा, हा। ओन को म इविंग, इविंग, जैटिंग। वा रे वा, ओन जॉइंट कर ठीक वेगो, तू वेल्डिंग मारको कोनी। इविंग, इविंग, जैटिंग। वा रे वा। अन ओन को म इन, आन, पोळ, पाट। हा, पोळ, पाट म्हणजे पिढिया, उपरन हेट फेकन पिढिया मेल। आ पिढियान इंग्लिशेम काई कच केन मालम। केन मालम। वा रे वा। ओन लाटी के, आई लाटिंग। And latrine, and latrine, and latrine. खाऊ कर मांजरे डोळारी पोळी वचकळ वचकळ। कनारी इज्जत देती हिंड मकोई। अन ऊ कोरी केनाकी कृष्णा। अब वोन म आतरी वात केर बाद पूछो। हा। अंडरस्टँड? हा, वही कोरी केनाकी, बेटर अंडरस्टँड कला। लो महाराज, ऊ दोई हातेती केनाकी, बेटर अंडरस्टँड कला। आदरी, आदरी, आदरी वाते समजच लोकून। अन तोन काय को जिंदगी भर सोबत रेन भजन समजेनी, बाटी खायन मरती हिंडीस खादोडी वाला। पण आबाई तू ओर नलडेम हात घालन देख, आता निकळच बाटी। म वोन को तो भजन बोलेर छे, म को कमी खाय जरा। पोटाड्या वाला ठाकूर वेगो नी। काई मत करे। ए राम रे राम राजा राम तू। सिया राम रे राम राजा राम तू। राम राजा राम तू। ए राम रे राम राजा राम तू। भाई राम रे राम राजा राम तू। सिया राम रे राम राजा राम तू। वा भाई वा, वा भाई वा। रघुकुळेमा जलम लिदो दशरथ नंदन तू। ओ दशरथेरो निर्माण कीदो ओरो भी वंदन तू। वा भिंगरी। वशिष्ठेन गुरु कीदो ओरो भी भगवान तू। ए विश्वामित्र मांगन लेगो ताटका हरण तू। भाई राम रे राम राजा राम तू। सिया राम रे राम राजा राम तू। वा भाई वा। हो, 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 गोपाल कृष्ण भगवान की।